उतलंगहा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ल ए उतलंगहा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन मंत्री मन संग श्री रामलला के दर्शन बर विशेष विमान से होइन अयोध्या रवाना। शिवरीनारायण के बोइर, करी लड्डू अउ विष्णु भोग चावल के प्रसाद घलो लेगिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व में राज्य मंत्रिमंडल के सदस्य मन आज अयोध्या धाम बर रवाना होइन, जहां टीम के सदस्य मन भगवान श्री रामलला के दर्शन करही। भांचा राम के दर्शन करे बर मुख्यमंत्री के संग जाने वाला मंत्री मन राज्य के प्रतीक के रूप में यहाँ के प्रसाद ला भी लेके गए हैं, जेमा शिवरीनारायण के बेर और दूसर प्रकार के प्राकृतिक फल भी शामिल हे। संगे संग छत्तीसगढ़ के विष्णु भोग चावल, सीताफल, मिठाई, अइरसा अउ करी लड्डू भी हवय, जेकर भोग वहाँ मंदिर में चघाए जाही। प्रभु के वस्त्र सज्जा बर भी स्थानीय कोसा से बने कपड़ा ला भी मंत्री मन अपन संग म लेके गे हें। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ के उपहार से भगवान रामलला जोन प्रसन्न होही, ओकर आशीर्वाद यहाँ के खुशहाली और समृद्धि के रूप में हमन ला निश्चित रूप से मिलही। उनकर कहना रहिस हे कि राज्य सरकार के मंत्री मन अयोध्या धाम के दर्शन करे के बाद यहाँ दुगुना उत्साह के साथ में राज्य के विकास और तरक्की बर काम करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगहा न्यूज। केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगढ़िया अउ सदस्य मन बस्तर म चित्रकूट जलप्रपात के आनंद लीन। प्रपात के उद्गम अउ आगे के प्रवाह के घलो लीन जानकारी। केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगढ़िया के नेतृत्व में आयोग के सदस्य मन जगदलपुर पहुंचिन। उहां बस्तर के विख्यात चित्रकूट जलप्रपात ला पहुंच के नजदीक से ओकर खूबसूरती के दर्शन करिन। यहाँ वॉच टावर बनाए गए हे, जहां अध्यक्ष और सदस्य मन खड़े होकर के चित्रकूट जलप्रपात के प्रवाह के आनंद लीन। ये मौका में वित्त आयोग के सदस्य अजय नारायण झा, एनी जॉर्ज मैथ्यू, डॉक्टर मनोज पांडा और डॉक्टर सौम्यकांति घोष घलो मौजूद रहिन। टीम के सदस्य मन नदी के उद्गम और संगम स्थल के बारे में भी जानकारी लीन। उनकर कहना रहिस कि छत्तीसगढ़ में बस्तर के जलप्रपात देश के कुछ सबसे बड़े और सुंदर जलप्रपात में से एक हे। यहाँ के प्रवाह काफी बड़े और विशाल हे। ये मौका में कलेक्टर विजय दयाराम और पुलिस अधीक्षक शलभ सिन्हा मन बस्तर के अउ विशेषता के बारे में अतिथि मन ला जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगहा news. The national stock exchange डहार ले रायपुर म उद्योग के विकास ऊपर करे गिस चर्चा। उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह दिन हर संभव मदद के भरोसा। वाणिज्य और उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह किहिन हे कि प्रदेश म नवा औद्योगिक नीति लागू हो गे हे। एखर बाद यहाँ निवेश करना एक बड़े आकर्षण के सौदा रही, काबर कि छत्तीसगढ़ में विकास के भरपूर संभावना हे। यहाँ खनिज के कच्चा माल भी उपलब्ध हे और प्राकृतिक रूप से वन संपदा के कारण भी छत्तीसगढ़ देश में एक विशेष स्थान रखथे। उनकर कहना रहिस हे कि आने वाला दिन में यहाँ सिंगल विंडो सिस्टम ऐसे लागू करे गे हे, कोई भी नवा उद्योग धंधा शुरू होए बर हर प्रकार के कागज एक ही दफ्तर से मिल जाही। एखर से निवेशकर्ता मन ल कहीं भी भटकना नहीं पड़ही। उनकर कहना रहिस हे कि अब उद्योग नीति के जो नवा प्रारूप हे, ओमे छत्तीसगढ़ में कतकोन किस्म के संभावना हे। यहाँ IT park बनाए के संगे संग खनिज संबंधी प्रसंस्करण कारखाना और दूसरे प्रकार के भी उद्योग के भरपूर संभावना हे। पहले से ही देश के कुछ बड़े उद्योग धंधा छत्तीसगढ़ में चलत हे। करीब 600 बड़े कंपनी अभी भी यहाँ अपन उत्पादन के काम चलावत हे। ये कार्यक्रम में नेशनल स्टॉक एक्सचेंज के प्रतिनिधि मन के संगे संग छत्तीसगढ़ के औद्योगिक संगठन के पदाधिकारी मन घलो अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगहा न्यूज। केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष अउ सदस्य मन के सम्मान बर जगदलपुर म जिला प्रशासन डहार ले होइस सांस्कृतिक कार्यक्रम। बस्तर के पारंपरिक नृत्य देख के ओमन इहां के कला संस्कृति के करिन सराहना। केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगढ़िया के नेतृत्व म बस्तर पहुंचे आयोग के सदस्य मन के सम्मान में जिला प्रशासन बस्तर डहार ले आदिवासी लोकगीत और नृत्य के रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन करे गिस। लोक कलाकार मन के शानदार प्रस्तुति ला देख के वित्त आयोग के अध्यक्ष डॉक्टर पनगढ़िया और आयोग के सदस्य अजय नारायण झा, एनी जॉर्ज मैथ्यू, मनोज पांडा, डॉक्टर सौम्यकांति घोष मंत्रमुग्ध होके कलाकार मन के प्रशंसा करिन। ये कार्यक्रम म कलाकार मन गौर नृत्य, परब गीत और नृत्य, बादल अकादमी के प्रस्तुति, दोलना नृत्य, बस्तर बैंड के प्रस्तुति मुख्य रूप से रहिस हे। प्रस्तुति के दौरान अतिथि मन बस्तर के प्रसिद्ध गौर नृत्य में उपयोग किए जाने वाला गौर मुकुट पहन के फोटो भी खिंचवाइन। ये मौका में कलेक्टर विजय दयाराम और पुलिस अधीक्षक शलभ कुमार सिन्हा घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगहा न्यूज। बलरामपुर जिला के करीबन 2700 मितानिन मन के खाता म 2 करोड़ रुपया जमा होए से ओमन ला मिलिस खुशी। अब हर महीना उंखर बैंक खाता म टाइम से जमा होही पैसा। मुख्यमंत्री के नवा सौगात कार्यक्रम के तहत कल ऑनलाइन तरीका से सभी मितानिन और सहायिका मन के खाता में प्रोत्साहन राशि ला सीधा जमा कराए गिस हे। एमा अलग-अलग जिला के संगे संग बलरामपुर जिला के 2750 मितानिन मन के बैंक खाता में भी सीधा हस्तांतरण के जरिए करीबन 2 करोड़ के राशि जमा कराए गे हे। इस संबंध में बलरामपुर जनपद पंचायत के उपाध्यक्ष भानु प्रकाश दीक्षित ह किहिन कि पहिली मितानिन मन अपन प्रोत्साहन राशि पाए बर कतको घांव पंचायत और जिला प्रशासन के दफ्तर में जाके आवेदन करें, निवेदन करें, तब जाके ओमन ला पैसा मिलत रहिस हे। ओमन ला पैसा पाए बर भटकना पड़त रहिस हे। लेकिन अब ऑनलाइन ट्रांसफर होए से एक निश्चित तारीख के हर महीना उनकर खाता में पैसा जमा हो जाही, जेखर से ओमन मन ओखर उपयोग समय म कर पाही। पहले कभी 2 माह, 3 माह में पैसा दिया जाता था। उसमें मितानिन बहनों के लिए बहुत सारी दिक्कतों का सामना करना पड़ता था, क्योंकि कुछ बहनें हैं उसी से आश्रित रहते हैं, गांव के रहते हैं, जंगल एरिया से रहते हैं, और उनमें एक जो उमंग, एक जो जोश भरा रहता था, वो कमी महसूस होता था, क्योंकि उन लोगों को लगता था कि पैसा नहीं आ रहा है। और अभी पेंडिंग है 4 महीने। अभी जैसे डीपीएम मैडम के द्वारा बताया गया है कि फरवरी, मार्च, अप्रैल और मई का सीधा आज हमारे माननीय मुख्यमंत्री जी के कर कमलों के द्वारा जारी की जाएगी और पेंडिंग जो राशि है वो 2 दिन के अंदर में जिले से ही भुगतान की जाएगी। मितानिन बहनों का बहुत ही काम कठिन रहता है और जमीन स्तर से जुड़ा होता है और उनको अपने प्रोत्साहन राशि के लिए पहले दर दर भटकना पड़ता था, लेकिन हमारे सुशासन की सरकार, माननीय विष्णुदेव जी की सरकार ने इस पे बहुत जल्दी और अच्छा निर्णय लेके आज सीधे उनके खाते में राशि भेजने का काम किया है। आज के दिन पूरे छत्तीसगढ़ की सभी मितानिन बहनों के खाते में अब से प्रत्येक माह उनके खाते में डायरेक्ट उनका प्रोत्साहन राशि जाएगा, यही कार्यक्रम। अपने जिले में 2957 टोटल मितानिन है, जिनको आज लगभग अप्रैल की जो राशि बची थी, लगभग 2 करोड़ रुपए, आज उनको जारी हो गई है। और ये एक काफ़ी इशू होता था जिले में प्रोत्साहन राशि के संबंध में, तो आज माननीय मुख्यमंत्री जी द्वारा प्रदेश स्तर से सभी जगह ये आज नवा सौगात के रूप में इस कार्यक्रम को शुरुआत कर रहे हैं। अब डायरेक्ट सभी मितानिनों के खाते में जो पैसे राशि है, उनकी प्रोत्साहन राशि, वो उनके स्टेट से ही उनके अकाउंट में जाएगा, जो एक अच्छा पहल होगा और मितानिन बहनें भी अपने कार्यक्रम में अच्छे ढंग से कार्यक्रम कर पाएंगी, सुचारू रूप से हेल्थ के जितने भी अपने कार्यक्रम है उसमें सहयोग दे पाएंगी। अधिकारी मन के कहना है कि मितानिन मन ही गांव में हर योजना ला लागू करे में सबसे ताकतवर टीम के रूप में काम करथें। उनकर काम के कारण ही गर्भवती महिला मन के सुरक्षित प्रसव हो पावत हे और कुपोषण के दर से भी काफी कमी आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष अउ सदस्य मन ल दिल्ली रवाना होए से पहिली माना विमानतल म विदाई दे के बेरा म राज्य के चिन्हारी भेंट करे गिस। केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष अरविंद पनगढ़िया अउ आयोग के जम्मो सदस्य मन ला आज नई दिल्ली रवाना होए से पहिली रायपुर के स्वामी विवेकानंद विमानतल में प्रतीक चिन्ह राज्य के चिन्हारी भेंट करके विदाई दे गिस। ए मौका म वित्त सचिव मुकेश बंसल, एनआरडीए के सीईओ सौरभ कुमार, कलेक्टर डॉक्टर गौरव कुमार सिंह, नगरीय विकास विभाग के संचालक कुंदन कुमार, वित्त कोष लेखा विभाग के संचालक महादेव कांवरे समेत राज्य के वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। ए बेरा में केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष और सदस्य मन छत्तीसगढ़ के अपन यात्रा ला काफी यादगार बताइन और किहिन कि यहाँ जो भी चर्चा होइस हे, ओखर आधार में उन मन जाके दिल्ली से विकास योजना के बारे में अपन फैसला केंद्र सरकार ला बताही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के कुसमी नगर पंचायत बस्ती म भारी बारिश के कारण दुकान अउ घर म भरिस पानी, लोगन के बढ़िस परेशानी। बलरामपुर जिला के नगर पंचायत कुसमी में आज बहुत ही तेज और मूसलाधार बारिश होए के सेती नगरवासी मन के दुकान और घर में नाली के गंदा पानी घुसे से जनजीवन प्रभावित हो गए हे। एकर से लोगन मन के दुकान में रखे सामान भी भीग गए हे और घर में भी रखे हुए सामान के नुकसान हो हे। स्थानीय लोगन मन के कहना है कि नगर पंचायत के सफाई कर्मचारी मन ला मई जून के महीना में नदी नाला और आसपास के निचला बस्ती में सफाई अभियान चलाना रहिस हे, लेकिन वो काम नहीं हो पाइस। एकरे सेती पहला दूसरा बारिश के ही कारण ये स्थिति के सामना करना पड़त हे। कहीं चार पहिया गाड़ी डूब गए तो कहीं कुआं धंस गए हे, कहीं सेप्टिक टैंक टूट गए हे या कहीं बर्तन बहत हे। ऐसी स्थिति, नुकसान की स्थिति के सामना लोगन मन ला लगातार करना पड़त हे। स्थानीय व्यापारी मन के कहना है कि जब तक के नगर पंचायत के सफाई काम ठीक ठाक नहीं होही, तब तक के लोगन मन ला बारिश के नुकसान उठाए बर तैयार रहना पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मनेंद्रगढ़ जिला के चनवारी डांड गांव म खेत से लहुटत खानी भालू के हमला म सियान मनखे होइस घायल। स्थानीय अस्पताल म चलत हे उपचार। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ के अंतर्गत चनवारीडांड ग्राम पंचायत में अपन खेत से लौटत खानी एक सियान मनखे ऊपर दो भालू मन हमला कर दिन। अचानक होए ए हमला में सियान ह गंभीर रूप से घायल हो गे रिहिस हे, जेला स्थानीय सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गिस हे। सियान ह बताइस कि जब वो अपन खेत में गे रिहिस हे, वहीं लौटत खानी झाड़ी म छुपे दो भालू मन अचानक ओखर ऊपर हमला कर दिन। एखर से वो अपन आप ला बचाए बर जब चिल्लाइस, तो आसपास के लोगन मन पहुंचिन, तो भालू ओमन ला छोड़ के भाग गिस। गांव के पूर्व सरपंच राम सिंह ह बताइस कि भालू के आतंक यहाँ हमेशा बने रहिथे, एकर सेती गांव में रहना कई बार बहुत खतरनाक स्थिति के भी कारण बन जाथे। वन विभाग डहार ले भालू मन ला जंगल में सीमित रखे बर कोई कदम नहीं उठाए गे हे, एकर से आए दिन ऐसी घटना होवत रहिथे। हाँ। तो घोड़ा वोड़ा ना बैठा। हाँ। पारे देख, भालू सामने में रहता था। हाँ। 5:30। स्थानीय ग्रामीण मन के कहना हे कि वन विभाग के कर्मचारी मन ला जंगली जानवर ला जंगल के भीतर रोके बर कहीं न कहीं गांव के बस्ती से बाड़ लगाए के भी एक अभियान चलाना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस आज के प्रमुख सोर संदेश। काली फेर आप मन ले मुलाकात होही लेके घटना दुर्घटना जेन सरोकार करथे आप मन ला। तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर के चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।